हमन देखथन बुद्धि के इस्तेमाल हमर विकल्प चुने म होथे। चलो पांच क्षेत्र के बात करथन। पांच क्षेत्र जिहां बुद्धि के इस्तेमाल होयल चाही, काबर कि सही विकल्प हमर जीवन म शक्ति देथे। पहिला क्षेत्र जेकर बारे म मैं बतायल चाहूं कि समय के व्यवस्था में बुद्धि के इस्तेमाल करो। सबो करा एक जैसे समय होथे, ग्रह के हर एक इंसान करा 24 घंटा होथे, त कइसने, काबर कि कुछु लोग मन के उपलब्धि ज्यादा होथे अउ कुछु थोड़किन भी उपलब्धि नहीं पा सके हे। खाली कुछु लोग मन करा शांति हे अउ ओमन बड़ काम कर लेथे, अउ दूसर झन हताश, घबराए होए, अपन चुंदी नोचे बर हमेशा तैयार रहथे। तनाव के दबाव बर बड़ अकन पैसा देथे। अइसने विकल्प ले होथे। समय व्यवस्था के कसर ले तनाव होथे अउ उ शक्ति ला सोख लेथे। जैसे परमेश्वर ले हमर शक्ति के नली जुड़े होए हे, फिर जब हमन मूर्खता करथन, तब हमन मानो शक्ति के नली में सुराख करथन अउ शक्ति चूक जाथे। हमन ला गुंजाइश संग जियल चाही। गुंजाइश के मतलब सांस लेके भी थोड़किन समय छोड़ना, सोचे बर, होए बर, आनंद बर। जानथो, आप ला सीखे ल होए कि आप बर भला का हे भाई, का भला हे? हर रोज मैं 9 बजे लेट जाथौं अउ 9:30 सूत जाथौं हर दिन। सुबह 5:30 उठ जाथौं मैं, हाँ, परमेश्वर संग 2-3 घंटा बितावत हौं बाहर जाए के पहले, काबर कि मैं अपन भला चाहत हौं भाई। मैं जेकर प्रतिनिधि हौं, मैं ह वैसने बने चाहत हौं, जेमे मोला बड़ मदद चाही। त मोला जल्दी जागे बर, परमेश्वर संग उस समय बिताए बर, जेकर बर मैं हरदम लालायित रहथौं, मैं ह लेटे बर जाथौं। अब आप ला लोग मन ला देखे ल चाही, जब मोर से दिखाए ल चाहथे कोनो नाटक या शो जे 8 बजे शुरू होए, त मैं कहिथौं, "नहीं, नहीं, नहीं कर सकथौं।" मोर बच्चा मन हंसथे, "दाई, रद्दा के बत्ती मन जल गिस, घर जाओ।" पर मोला परवाह नहीं, काबर कि मैं 67 बरस के हूँ अउ बड़ चुस्त हूँ। मैं 30 बरस के लोग मन ला जानथों, जे मोर बराबरी नहीं कर सकथे भाई। तेकर सेती नहीं कि मैं परमेश्वर के विशेष आशीष वाले बच्चा हूँ, नहीं। मैं अपन खाए ऊपर घलोक सतर्क रहिथौं। मैं जानथौं, मोला बड़ अकन प्रोटीन खाए ल चाही, त मोला खाए में सही विकल्प चुने ल चाही। यदि मोला रात के ठीक से नींद नहीं आही, तब हालत खराब हो जाही अउ मैं ह खराब महसूस नहीं करे ल चाहत हौं। यदि आप अपन विकल्प मन ला बदले ल शुरू कर देव, छोड़ो भी, मैं आपके अभिनय ले बने प्रचार करथौं। ठीक है, त ते कहू, "प्रभु, मोला अतका खराब काबर लगथे?" तुमन ला थोड़किन आराम करे ल चाही, बड़ अकन सुते चाही, थोड़ा बड़ अकन सोडा नहीं पिए ल चाही, पानी घलोक पिए ल चाही, त प्रभु आप ला देथे। चलो, अब सुनावत हौं। सुरता रहे, पतरस ह नाव में का कहिस? "मैं वैसने नहीं करे ल चाहत हौं, फिर बीमार बने रहूं।" आगू हफ्ता एक ठन चंगा करे वाले आही, ओकर सभा में जाहूं, प्रार्थना के कतार में खड़े रहूं। ओ, छोड़ो भी, हमन ला बड़े होना है। बेवकूफ जैसे नो जीना है। फिलिप्पिया 1:10, पौलुस ह गिरजा बर प्रार्थना करिस। आज सुबह मैं तुम्हर बर प्रार्थना करहूं। उ नहीं जे आप ला पसंद आही, फेर जेकर पौलुस ह प्रार्थना करिस अउ ओह बस अतका कहिस, त मैं ह प्रार्थना करथौं कि तुम्हर मया, ज्ञान अउ सबो प्रकार के विवेक सहित अउ घलोक बढ़त जाए, इहाँ तक कि ते बने से बने बात ला मयारू जानव। ई वचन इहाँ तक कहिथे कि हमर मया प्रकट होथे हमर बने अउ बने विकल्प चुने में। तब ते ई जान सकव कि सबले जरूरी का है अउ जे श्रेष्ठ अउ बेसकीमती हे, जेकर असली मोल होए। श्रेष्ठ अउ बने ला पहिचानो अउ खास करके नैतिक अंतर ला। पौलुस ह बस प्रार्थना करिस, ओमन सबो बने विकल्प चुनिस, श्रेष्ठ विकल्प। ओह ओकर समस्या हटाए के प्रार्थना नहीं करिस। ओह प्रार्थना करिस, "उ बने विकल्प चुनो।" आज आप मोर संग हव कि नहीं? मोर संग हव? यदि हमन बने विकल्प चुने ल शुरू करेन, तब हमर मुड़े पर हर घाव समस्या नहीं होही हमर मुड़ी पर। भाई, अब हमर करा समस्या तो होही, मतलब प्रार्थना घलोक करे ल होही, फेर मैं प्रार्थना के कतार म नइ जिये ल चाहत हौं। यदि आप खुद शिकायत करो कि आप हरदम कतका व्यस्त रहिथो, आप सच जाने ल चाहत हो? मोर कान पक गे रिहिस हे, कहत हो कि मैं कतका व्यस्त हौं। सच कहौं तो दूसर के व्यस्त होए के बाद घलोक पकाऊ हो चुके हे। आप कइसने हो? हाँ, कइसने हो भाई? व्यस्त। त कइसने हो बहिनी? व्यस्त। जइसे हमर जीवन म बस अतका कहिना भर रह गे, चलो भाई। अब आर्थिक अउ बुद्धिमानी के बात करथन। कर्ज के तनाव, पइसा के डर भयानक हे, भयानक हे। मैं आप ला कर्ज ले निकले बर उत्साहित करहूं। कोनो चमत्कारी कर्ज खतम करे वाले गिरजा सेवा में झन चले जाओ भाई तुमन। अपन क्रेडिट कार्ड ला चुकाओ, सुविधा बर इस्तेमाल करो खाली, अइसे चीज झन खरीदो जेला भरे बर पइसा नइ हे। अब कुछु बर मुश्किल होही, काबर कि पहिली परेशान हव आप मन, अउ जानथव कइसे लगथे, कभू हमन ला कतेक, हमन ला घलोक महसूस होइस, जब डेव अउ मोर बिहाव ला कुछु बरस होइस, ओला क्रेडिट कार्ड के जरूरत नइ रहिस, मैं ह ओला समझांव, औरत मन के ताकत कमाल के होथे, अउ बड़ जल्दी हमन क्रेडिट कार्ड ऊपर काफी बकाया हो गिस, अउ हमन परेशान हो गेन। आप ला हर महीना कुछ न कुछ भरे ल चाही, आगू महीना के कर्ज पाछू महीना ले जादा हो जाही। तो ओह एक ठन सख्त फैसला करिस कि हमन ओला भर देबो। अउ मैं आप ला सच्चाई बतावत हौं, 2-3 बरस तक हमन ला बहुत कड़की म गुजारेन, बहुत कड़की म गुजारेन हमन। हमन शुरुआत में बड़ कम जियत हन, अउ ओकर बाद ले हमर क्रेडिट कार्ड ऊपर कभो बकाया नइ रिहिस, जेला हमन ह नइ चुकाए। महीना के आखिर म कोनो बढ़ा चढ़ा के नइ कहत हौं, मैं आप ला बुरा लगे तेकर सेती नइ कहत हौं, काबर कि ज्यादातर के संग मामला कुछ वइसने नो हे। आप ला बतावत हौं, ये संभव हे आप ला, आप ला संभव हे के भरोसा नइ करना हे, आपसे नइ हो पाही नइ कहना हे। आप बर संभव हे। पइसा बचा के जे चाहे ओकर नगद पइसा दे के लव। आप पइसा बचा के आगू कार के पइसा नगद दे सकथव। आप बर आसान हे कहिना कि हाँ, कार लेथव भाई, फेर जब बिल आही तब का होही? का मोला इहाँ होए ल चाही? फेर बिल त आही न भाई। बड़ झन ला अइसे हालत में नइ देखथव, यदि ओकर नौकरी चले गे हे, ओमन ला बस डरना और घबराना नइ हे। कोनो आपातकालीन फंड होए, जेमे कुछ पइसा रखे होए, पूरा पइसा झन खर्च करव। डेव करा पइसा ला व्यवस्थित रखे के सहज ज्ञान हे, ओला बस ओह 12वीं तक पढ़े, फेर मोर देखे हुए पइसा के बने व्यवस्थापक मन में से एक हे। वो जटिल नो हे, पइसा के व्यवस्था करे बर ओला कॉलेज पढ़े बर नइ जाए ल पड़िस। ई रिहिस ओकर फलसफा, कुछु बचाओ, कुछु खर्च करो, कुछु देवो, का कठिन हे? का कठिन हे भाई? अब मैं इहाँ हौं। ओह कहिस, अपन साधन मन तक हव, हव, जाहिर हे, अपन साधन मन तक कुछु बचाओ, कुछु खर्चो, अपन साधन मन तक कुछु देवो। हमन सबो के सीमा अउ क्षेत्र हे। यदि आप अपन सीमा में रहो, त परमेश्वर आपके सीमा ला बढ़ा देही। काबर कि जे आप करा हे, ओकर सम्मान करे हो। परमेश्वर आप ला नवा कार काबर देही? अभी के कार कचरा के डब्बा जैसे हो गए हे। आमीन। आप सोच सकथो, "ई त बड़ा आत्मिक नइ लगथे।" हाँ, वइसने हे। मैं आप ला जिए के शिक्षा देवत हौं, जीवन से तनाव हटाए के शिक्षा देवत हौं। ई सबो पवित्र किताब के सिद्धांत हे। बाइबल अतका बचाए बर कहिथे कि अपन बच्चा मन के बच्चा मन बर विरासत छोड़ के जाओ। उ कहिथे, एक ठन भले इंसान विरासत छोड़थे अपन बच्चा मन के बच्चा मन बर। आप ला डर नइ होए ल चाही कि आप तब का करहू रिटायर हो जाए पर। यदि वइसने आप नइ अभी कर सकथव, सबो झन कहो अभी। यदि आप वइसने अभी नइ करथव, कहो अभी, तब आप करहू। कोनो दिन तो बुढ़ाए वाले हव ना। त आप ला अभीचे करे के जरूरत हे। मैं डींग नहीं मारत हौं कोनो रूप में भाई, बस अतका बताय ल चाहत हौं, जे संभव है, यदि आप म इंतजार करे के धीरज है। देखो, देखो, कोनो भी कर्जा ले बाहर नहीं आही, यदि ओमे इंतजार करे के धीरज ना होए तो। आमीन। धीरज म शक्ति है। आप म धीरज है तो ऊ ताकतवर जीवन है। हमर सेवकाई में सिर्फ उधार ले होए पैसा है। दरअसल हमन ह ओला उधार घलोक नइ ले हवन। हमर 500 डॉलर के कॉपी मशीन ला प्रॉक्टर गिरजा ले खरीद के भुगतान करेंव हमर सेवकाई के शुरुआत में, अउ हमन 10-10 डॉलर करके चुकायन ओकर बर, अउ सिर्फ इही एक ठन चीज है 30 बरस के हमर सेवकाई में जे हमन ह उधार ले रहेन। काबर? ईमानदारी ले कहूँ, मैं ह शायद उधार ले होतेंव, काबर कि मोर म डेव जतका धीरज नो हे। फेर डेव बोलिस, "नई।" अउ ओकर ई छोटे खाना रिहिस, जे इमारत बर बचत करे रिहिस, अउ ओहा सोचिस, 3 अउ 4 अउ 5 अउ 6 बरस बाद जे कुछ भी ओकर दिल म रहिस, ओहा सोचिस कि आगू जरूरत लगही। ओहा छोटे से खाता खोलिस, जब वो छोटे छोटे रिहिस तो मोजा में पैसा रखत रिहिस, पैसा ले भरे मोजा। कुछु बचातिस, कुछु खर्च करतिस, अउ 16 बरस के होइस त पहिली कार के पैसा नगद दिस, काबर कि ओकर योजना शायद ऊ बचपन ले बनाए रखे रिहिस। कुछ लोग मन नइ जानते, सबो कुछु कइसने बचान। ओमन पूरा खर्च देथे, कुछ लोग मन कुछु नइ देथे। पवित्र किताब मलाकी 3 म साफ कहिथे, "परमेश्वर ला झन लूटव दसवांश अउ उठाए के भेंट म।" कोनो कहिस, "मैं दसवांश में विश्वास नइ करथव, ये तो पुरान नियम है।" यदि वो कानूनी तरीका ले दसवांश ले, तो हमन ला का करे ल चाही? मोला भी दसवांश में विश्वास नो है, मैं हा ओकर से ओकर से कहूँ आगू बढ़े ल चाहत हूँ। सबो दसवांश, सबो दसवांश ले आवव, आपके आय के पूरे दसवांश भंडार घर में लाओ। मोर घर में मांस त हे। एकर मतलब उ जगह मन ला देना, जिहाँ आप ह सीखे अउ प्रार्थना करे हो। अपन पैसा भंडार म रखव, एक ठन आत्मिक जगह, जिहाँ दूसर मन जब मदद बर आथे, तब ओकर मन बर उहाँ मदद होए। तब मोला का करे ल चाही? जब एक ठन औरत ऑफिस के दरवाजा ऊपर अपन तीन बच्चा संग खड़े होए रोवत रहे, "मोर पति मोला छोड़ के चले गे हे, मोर घर ले निकाल दे गिस, बच्चा मन ला खाना नहीं है, मोर मदद करहूँ का?" का मोला कहना चाही, "नहीं, माफ करो, हमन ओकर बर कुछ नहीं बचाए हवन"? बाइबल कहिथे, हमन ला तैयार होए ल चाही दे बर, हर बने काम बर। हर बने काम करे के एकलौता तरीका है, यदि ओकर योजना बना लेव समय ले पहिली। अब सुनो, सबो दसमांस ला भंडार घर म लाव। अब एला सुनो, अउ परखव कि मैं ह आकाश के झरोखा तुम्हर बर खोल के तुम्हर ऊपर अपरंपार आशीष के बारिश करथंव या नहीं। तुम्हर बर नाश करे वाले मन ला अइसे झड़कहूं, सबो जाति मन तोला धन्य कही। आप मन में से कतेक झन ला बाइबल ऊपर भरोसा है? सबो झन हाथ उठाइस। पता नहीं तब का होई, जब कहो कतेक झन दसमांस देथे। उहाँ कतेक मसीह धर्मी है जे नहीं करथे। जानथो, दरअसल आंकड़ा जे कहे, उ जे भी होए, उहाँ 20% हे मसीही धर्मी दसमांस। फेर हमन सबो झन ला पवित्र किताब म विश्वास है, ठीक है, त हमन काबर नहीं करथन? ई त अद्भुत प्रतिज्ञा है, तुम्हर बर नाश करे वाले मन ला झड़कहूं, मैं आकाश के झरोखा खोलहूं। यदि आप परमेश्वर ला 10% नहीं देथव, तो ओला शैतान चुरा लिही। हेलो, परमेश्वर ला 10% नहीं देन, त शैतान ओला चुरा लिही। यदि परमेश्वर ला देथव, तब वो 90% जे आप करा बचे हे, ओला रहे देथन, जे दूर तक फलही, बजाय 100% के जेला आप ह रखे होथव, विश्वास करो या मत करो, फेर हवय उही। अपन कुछु पैसा खर्च करो, कुछु लोग मन पैसा खर्च नहीं जानथे। ओकर अजीब से रवैया होथे, ओकर बिना चल जाही। मैं चला लेहूं ओकर बिना। अउ दूसर मन से ओकर जलन अउ कुढ़न शुरू हो जाथे, अउ ई रवैया अपना लेथे, छोड़ो भी। कुछु खरीदे ल चाहो त जाओ, अतका तय करो कि आप ह कुछु बचाओ, कुछु देहो, पूरा खर्च झन करो। फिर कुछु तो खर्च करो, दूसर समय बर बचाओ, कुछु के आनंद आज लेओ, बुद्धिमानी के बात हे भाई। वाह, बहुत बढ़िया। एकर से हमन बढ़ सकथन, काबर हवय ना? जीवन अउ मरण के शक्ति आपके जीभ ऊपर हे। जे ओकर से उलझही, उही जीवन या मरण के फल चख पाही। आप खुद ला दुखी या खुश रखथव, अपन कहे शब्द से रखथव भाई। बाइबल में कतका महान वचन हे। एक ठन सही जवाब सही बखत में इंसान ला खुशी देथे, ओला सिखाए के मोर करा अभी बखत नो हे, काबर कि मैं ह आगू कुछ मिनट बतायल चाहूँ, अउ आप मोला माफ कर देव यदि 5 मिनट ले ज्यादा समय लगय, आपके नाश्ता आप ला मिल जाही भाई। 1 मिनट तक व्यभिचार के मूर्खता के बारे म मैं बात करहूँ, अउ एकर आगे, नीति वचन 6:32। लोग मन अतका चुप रहिथे त कभू-कभू डर लग जाथे मोला। फेर जे दूसर स्त्री मन ला देखथे, वो निर्बुद्धि हे, अउ जे अपन नैतिक सिद्धांत अउ विवेक ले जे अपन प्राण ला नष्ट करे ल चाहथे, उही अइसने करथे। अब कोनो वइसने काबर करे ल चाही? काबर कि ओमन ला वइसने लगिस। काम एक ठन भावना। डेव, मैं ह हंसेन, उ प्यारा मजाक रिहिस, फेर उ कीमती रिहिस। हमन अपन एक ठन मितान के टूरा ह चुनौती ले निकलिस, ओला नशीला दवाई लेके लत रिहिस, अउ ओहा कार्यक्रम ला सफलता ले पार करिस। ओहा बड़ कुछु सिखाइस, अउ एक ठन चीज ओहा ओला सचमुच सिखाइस, उ रिहिस परीक्षा ले भागना। इहाँ से बाहिर जाए पर परीक्षा मन से छेड़छाड़ झन करो, परीक्षा ले भागना। उ एक ठन ओकर दाई ह रुकिस पेट्रोल पंप ऊपर, जिहाँ छोटा सा दुकान रिहिस, त उ गिस कुछ पिए बर अउ कार म पेट्रोल भरवाए बर रुके रिहिस। तब एक हसीना ले भरे कार आके रुकिस अउ ओला छेड़े लगिस। उ भाग के दुकान म गिस, जिहाँ ओकर दाई रिहिस, अउ उ दाई करा जाके कहिस कि ओकर माँ कहिस कि का, ओकर दाई कहिस, "का हो गिस, का हो?" ओ कहिस, "मैं भागथौं।" ओकर दाई कहिस, "तोर का मतलब भागथौं?" तो ओह बस कहिस, हाँ, अइसने कहिस, "मैं भागथौं।" ओकर दिमाग में इही डाले गिस, "परीक्षा ले भागो, परीक्षा ले भागो।" अउ वो सचमुच टूरी मन ले भागत चले गिस शायद। हमर में से कुछ वयस्क मन ला भागे ल चाही बुद्धिमानी ले। बुद्धिमानी दिखाओ भाई। यदि आपके घर म पत्नी हे अउ तीन ठन छोट बच्चा मन हे अउ शायद तीन ठन बच्चा मन के वजह ले 5 किलो वजन बढ़ा ले हे आपके पत्नी, आप ला छोट स्कर्ट अउ गहरा ब्लाउज वाले 25 बरस के हसीना संग हर रोज पानी म मजा नइ लेल चाहे, काबर? काबर ई कोनो बुद्धिमानी नो हे। अइसे कतेक अकन बात हे। ओ, मोला कोनो समस्या नइ होही, खुद ऊपर ज्यादा भरोसा झन करो भाई, आप करा शरीर हे। अउ आप ला थोड़किन भी परीक्षा महसूस होए लगय तो लोग मन व्यभिचार म नइ गिरथे, ओमन ओमे चले जाथे। हमन ला पाप म नो गिरना हे। मोला नफरत हे, मैं पाप म गिरे हूँ। हाँ, आप ओकर बर चले हो। बने। अब देखो, पाछू चलथन अउ बने बने। यदि आप कर्ज म हव, आप कर्ज म हव, त दोष नइ लगही, बाहर निकल सकथव। यदि कोनो टीवी देखथे या इमारत में कोनो हवय, यदि आप व्यभिचार ले जुड़े हो, वो आपके जिंदगी के अंत नो हे। आप ला माफ करे जा सकथे। फिर ईमानदारी ले मैं कहे ल चाहूँ, ई साबित हो गे हे कि कभो-कभो यदि कोनो वइसने परीक्षा में फंस जाए, त आगू घांव अउ घलोक मुश्किल हो जाथे। त मैं ई प्रचार आपके फायदा बर करथों, काबर कि लोग मन आम तौर ऊपर उठ के ई सब कहे ल नहीं चाहत हे, फिर कोनो ला ते कहे ल होही, अउ मैं ह ई नहीं कहूँ। अउ मैं ह नहीं कहूँ त कहथों, यदि आप परमेश्वर के महिला हो, आप ला सतर्क होके कपड़ा पहिनना है, आप ला एक ठन परीक्षा नहीं बनना है। आपके कपड़ा ज्यादा महीन नहीं होए ल चाही, बहुत टाइट नहीं, बड़ ऊंचा अउ बड़ नीचा नहीं। आमीन। आईना में देख के झन कहो कि ओ, सेक्सी लगथों का। कहो, परमेश्वर के प्रतिनिधि हंव। अउ का वो मोला देख के खुश होए वाले हे? शायद मोला अउ थोड़किन बढ़े ल चाही। जब आप अपन स्कर्ट पहिरव, त अइसे झन देखव। झुक जाव, अइसे देखव। पता नहीं अउ कइसने देखे जाथे। अइसे लोग मन नहीं सोचथे, ई त जइसे बने लग सकथे। फिर जब आप अइसे लगव अउ आप करा मतलब अइसने होए, मोला अभी भी घलोक सावधान रहे ल चाही। झुके के मोर आदत से हो गे हे, मैं अइसने करथों। मैं ह वइसने नहीं सोच रहे हूँ, शायद आपके दाई ह नहीं बताए होही, त आज उ भूमिका मैं लेहूँ भई, यदि बुरा नहीं मानहू। परीक्षा ले भागव। परीक्षा ले भागव। शैतान के हर रूप ले बचव। बाइबल कहिथे, बाइबल कहिथे, तुमन ला दे बर अउ मोर करा का हे? कुछु त जरूर होही। आखिरी बात जे करहूं, वो होही मितान। पांच बात हो चुके, समय, पैसा, वचन, सेक्स। जे दिखथे, ओकर से सावधान रहो। मितान, मैं सोचथों, लोग मन जेकर संग रहिथे, लोग मन जेला हमन मितान कहिथन, लोग मन जेकर संग हमन जुड़थन, उ सबो अतका महत्वपूर्ण है, जेकर हमन कल्पना घलोक नहीं करे होथन। लोहा लोहा ला तेज करथे। ओकर संग रहो, जेकर से ओकर बस जीवन शैली से आप उत्साहित हो जाहू अउ ऊंचाई ऊपर ले जाए बर आप ला उकसाही। मोर बर एक टूरी काम करथे, मैं ह ओकर संग बड़ अकन समय बिताएंव। ओ मोर से कहिस, "बस आपके संग रहे से मोला बने इंसान बने में मदद मिले हे।" अब ई त बड़ प्रशंसा हो गिस। सोचथों, अइसे अभिनंदन त हर कोनो के होए ल चाही। बस आपके संग रहे से मैं बने इंसान बन गे हों। मोला श्रेष्ठ बना दे हे। लोग मन से व्यवहार में मोर मदद करे हे आप। यदि आप कोनो बदतमीज संग हव, त आप ला लगही बदतमीज होना ठीक हे। यदि आप सलीकेदार लोग मन संग रहो, त जल्दी आप म घलोक सलीका आ जाही। आप मन में से कुछु के जिंदगी तुरंत सुधर जाही। बस आप कुछु बने मितान चुनो, बने मितान। बने त ई होही कि आप घर में रहो अउ अकेला रहो, कोनो गलत लोग मन संग रहे के बजाय। आमीन। सब झन जोर से चिल्लाओ, बुद्धिमानी। सही विकल्प चुने से जीवन म शांति आ जाही। बुद्धिमानी संबंध मन म सफलता देवाथे, काम में बेसकीमती अउ अर्थव्यवस्था ला स्थिर रखथे, जीवन के हर पहलू ऊपर असर करथे। कोनो वजह नहीं है कि हमन ला बुद्धि काबर खोजे ल नहीं चाही, काबर कि बाइबल में कहे गे हे, वो दुनिया के बेसकीमती वस्तु है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।